धूम तड़कली। गंदी औलाद है, ए कुतिया कदूं पाळण लाग गयो रे तू? हैं? तने 100 बार कह दियो है, खोला ही खोला ल्यार भेळा कर राख्या। एक गा लिया, गा लिया, गा लिया। गा म्हारी माता है, इससे घर में सुख संपत्ति आता है। पर नहीं, हमको तो कुतिया भाता है, सुख संपत्ति गई तेल लेने, हमको तो भौ भौ साता है, भौ भौ साता है। हैं? अरे सच्ची, तू गा ले तो वो बांडे आगे बोर्ड कियां टांगी, कुत्तों से सावधान। हैं? देखी, जे वो घर आगे बोर्ड टांग दियो है नी, तो मैं साले की जट पाड़ ल्यूंगा, जट। अरे म्हारे ज्यां को आदमी बिचळ जे भी बोर्ड ने देखता ही, के घर में कुत्ता है, के कुत्ता को घर है, रोळो के है, कुत्तों से सावधान। के मतलब होयो रे? हैं? के मतलब होयो, मने बता सर। अरे बापूजी, हूँ को लायो नी कुत्तो। को लायो? तो फालतू का मिडू मिडू ज्ञान दे दियो सरकार दी। हूँ लायो कोनी। अब कोई नी बेटा, थारी बात सुणोड़ी कोनी के। बाप ऊं कुटीजेड़ी औलाद और सुनार ऊं पीटीजेड़ो सोनो। बढ़िया भूषण बण्या, भूषण। तेरे काम ही आई बेटा, कुटीजेड़ो और ज्ञान देड़ो तो, हैं? कड़ी कड़ी काम ही आई तेरे। बाकी बेटा वो, जद वो मायने कुतियो नहीं है, तो फिर ओ किरी आवाज है कुतिया जांकली? थारी बीनणी है। मारे तेरी ने, ओ के बीनणो है? आ बीनणी है, कोई जंगल ऊं आयोड़ी है, रोळो के है, के रोवे? अरे तो बापूजी, म्हारो सासरो चिड़ियाघर हूँ कम है के? ओहो। हूँ जाऊँ देखण, देख रहा हूँ। हाँ, देख, देख, के ब्याह दिया, देख बेटा, देख। ओके। हाँ, देख। के हुयो? जी सोरो कोनी। अरे तो हुयो के? जी सोरो कोनी। अरे तो जी सोरो तो कोनी, पर हुयो के? ध्यान कोनी। के महसूस करे? मने या महसूस हो रह्यो है के म्हारे जी सोरो कोनी। अरे के रोळो है, के चूचा कर राखी है बेटा माया? के बात हुई है? अरे बापूजी, के जी सोरो कोनी? ओहो, जी सोरो तो बेटा, गर्मी पड़े, किया हुआ तो। जी सोरो तो बेटा दो। ला, तू एक काम कर, ला, ए दो नींबू है, मैं सोनी वाला घरूं तोड़ के ले आयो, है तो थोड़ा काचा ही, बाकी वो कहे नी के नींबू को के काचो और के पाको, दूध तो पाड़ ही दे, वी तू बीनणी ने शिकंजी कर पाएंगी, मुंह तो खाटो खाटो हो ही जाएगो। जा, जा, जी सोरो हो जाएगो, जा। हाँ, हाँ। हाँ, थोड़ी मेरे खातिर लाई छांटो है। ले, खड़ी हो। खड़ी हो। के? शिकंजी है। ले, ले, पी ले, सही हो जी। हाँ, ला बेटा, ला। ला भाई, ला। ला बेटा, हाथ दे ना। हाँ, हाथ दे बेटा, हाथ दे। चन्ना मत ले ले बेटा। हरामखोर, सही में छांटो एक लेके आयो है। हाँ? अरे बापूजी, थोड़ी बणी। गंदी औलाद, बणी थोड़ी। तो थोड़ा बेसी कर लिया पाणी को छांटो। मरो। अरे तू बींगा घांटा में कोई ठंडी ठंडी शिकंजी गेर गयो है या थारी खोलोड़ी बांसोड़ी बा गंजी गेर गयो है, ठूस गयो है? कभी बात पहला फड़े बा। बापूजी, गेर तो शिकंजी आयो, देख रहा हूँ बापूजी, रुको। देख रहा। अरे, के हुयो? जी सोरो कोनी। अरे, जी सोरो तो कोनी, पर वो होई किया? मैं तो अब के बताऊं, मैं तो बताने की हालत में ही कोनी। क्यों? क्योंकि मेरे तो जी सोरो कोनी। अरे, के रोळो होयो? बापूजी, के जी सोरो कोनी? मारे तेरी ने, ओ के जी हो गयो जिको सोरो ही को होण लाग रियो नी। कमाल हो गयो भाई। गर्मी बेजा पड़े तो एक काम कर। हाँ। ले जा। बाजार जा, बिने दो-तीन गिलास मौसमी को जूस ल्या के दे, बो ठंडो रहे, बो पी नी जण जिसो रो जीजा। तेरी पेर जा। म्हारी चप्पलां कर दी एड़ा भैंसां को बाड़ो होवे ज्यूं, फसा फसा के बेटा। थोड़ी देर बाद। ले खड़ी हो। अब के है? मौसमी को जूस पी, वो करे, के ठा की जिसो हुवे तो। हाँ, पा दियो के? हाँ बापूजी, पा तो आयो। हाँ, अब तेरी टाट में की 100-150 लाग्या है नी, अब जिसो होय बिंगो। हाँ। मारे तेरी ना। रोळो के ही बीनण के। चाल तू। अब आएगा मजा। हाँ, के रोळा बीनणे है? जिसो रो कोनी बापूजी। मारे तेरी ने। अरे बेटा, के हो रियो? के दुखे पाछे है के? ना, दुखे तो की कोनी। ओहो, की दुखे कोनी, की पाछे कोनी, तो भाई ओ के जिसो रो हो गयो, हैं? म्हारे तो समझ ही बारे। अरे ओ जी हो गयो, कोई व्यापारी हो गयो, जिको सोरो होणी को लाग रियो नी। हैं? तने मौसमी प्या दी, तने नींबू पा दियो, और अब के पावां, नीलो थोथो के? तू बेटा थोड़ो एगो जी जमा, इतना हूँ वैदजी ने लेर आऊँ दिखाण। थोड़ी देर बाद। अब आएगा मजा। ए बीनणी, ले बेटा, टैक्सी लेर आयो हूँ। गर्मियां की छुट्टियां होड़ी है, 10 दिन पीरे जा परे। गर्मियां की छुट्टियां होड़ी है, 10 दिन पीरे जा परे, पीरे जा परे, पीरे जा परे। किया बीनणी बेटा, हमें जिसो रो है कोनी? हाँ बापूजी, अब तो कलड़ा ही घणो जिसो रो है। हूँ घरूं बारणे निकल्यो, टाबरां ने खेलता देख्या, बी टेम ही म्हारे माथे री बत्ती जगी। मैं को बीनणी रे गर्मी नहीं, आ गर्मी की छुट्टियां है जिकी माथे में चढ़ री है। अरे बावळा, इने होणो चीजे अबार पीरे के मायने, अर आपां बांध र बैठा राखिया अठे सासरे के मायने, जण जिसो रो कठूं होई? जाओ फटाफट तैयारी करो, वो टैक्सी वालो उडीके, जाओ। तैयारी तो म्हारे बापूजी होयड़ी है, थे बस छुड़वा दो।